बाणियो हतो, बाणिये रे जको टाबर नी। बाणिये टाबर कोनी जदे बणियाणी बाड़ी कह्यो के आपे बाहर निकळो करो तो ये मिनख आपणो मोंडो नी जोए। अन उआ फरो, उआ फरो, की करो? जदे बाणिये बाड़े कह्यो के हमें आपे की करो? बैठा होन के मोड़ा बेगा बाहर निकळो, उठता ही के मिनख के मारे हगन खराब करो। हाँ, की करण रहे? तो के हमें कई कोनी, आपे राखो भगवान माथे। हाँ। वो ही देण आलो है के। ये तो बे मन मंडिया जको झाले 12 मासो। हाँ। 12 मासो झाले उठणे, आगू बाड़ा उठता ही, आगू नाना पाड़ा करे काजो ही, घरां फ्री होए, जावे पाछे जाए, तळाई री पाळ है, ओती जाए, तळाड़ती बारे। बड़ पीपळ हींचे, हाँ। 12 माहो करे, घरे आई पाछा आने रोटे बीजे बणाए, रोटे बीजे बणाए, बाड़ा बे मन एकाणा छोड़े। हाँ। करते करे खासा भला दन हुआ जदे के बणियाणी कह्यो के थे यों करो के आपणे के बगुआ री लावणी, तो के काली है का ना, के दीकरे पखीणे बगुआ कदी हाथ है। हाँ। तो के ना बहू तो आपणे लाणी। हाँ। तो यों बगुआ री आवे कोन तो ही कहूँ भले के थे ढळो आज जे, तो थे जे आपणे बगुआ री ले आऊं। हाँ। बाड़ दीड़ की पाणी गाती बे रोटा ले ने तो रवानो हुओ है। हाँ। उआ फरियो, उआ फरियो तो बगुआ के दीकरा पखीणे बगुआ रे कोकर लावे। हाँ। जदी कहना कह्यो कोई हमजणो हतो, जदी वे कह्यो के भाई मारो तो के दीकरो गियोड़ो है के कोई माथे ना। हेणो आ कोनी 12 महीने मारे घरे आए मारो दीकरो। हाँ। और मारे तो बगुआ रे ले जाणो, मैं करो 12 माह जको मारे घरे ना। मैं पा जाऊं के तळाई बाण, और बड़ पीपळ हींचण, और लारे के कुण मारे घरे नंगाई राखे। हाँ। जदे ये तो मुंडे जको आगू कोई बाड़ो हतो, वे कह्यो के आगू थारो दीकरो 12 महीने आ तो कई कोनी। और खोंडे पाखी न थे थारे परणाई ने ले जाओ। हाँ। जदे ये तो हकारो बीजो पक्को ले आयो, पक्को लेन घरे आयो, घरे आई हेठाणी ने बात कही है। करे काजो ही, पाछो इये तो आगो लगन बीजा लखाया, लगन लखाई करे ने ओती पाछो गयो है। ओती गयो, ओती जाई वे दीकरी रे बाप ना बात की, जदी ये पाछो जोड़्यो लगन जवाड़्यो, लगन जवाड़े करे ने ये बिया जाले, बिया जाले ने के भाई फलाणी तारीख फलाण बार थे थारे जोन ले आया। हाँ। जदी आऊ ए तो बाणियो आयो घरे, घरे पाछो आइन बहू ने कह्यो के ए बात है ने सीत है। हाँ। जदी आऊ इये भाइयों ने बीजी बात की, भाई तो मननी कोनी आई भाइयों ने तो के भाई हालो जोन ले। हाँ। आऊ ए तो जोन ले गया, जोन ले गया जदी ए तो आऊ परणाई करे ने आऊ खोंडे पाखी बगुआ री नाणी घरे, घरे आणी जदी आती पण आऊ ये घरे हेंग ताळा खोसे बीजे हेंग बगुआ री ने होंपे। हाँ। बगुआ री ने होंपे के दीकरा मारो दीकरो 12 महीने आ है घरे, जेड़े दीकरा थे तो घरे काम धंधो करो। हाँ, 12 महीने मारो दीकरो घरे आ है। हाँ। तो बगुआ की बाड़ी विश्वास माथे घरो कोटल बांधो, बीजो घरो काम बीजो है करे। हाँ, डोकरो डोकरकी जावे ओती ओ 12 माहो करे, ओती बड़ पीपळ हींचण ओती ना बगुआ की हदाई पाणी लेन हामी आवे। हाँ। हामी आवे जदी ये कह्यो के बाड़ी आणी बगुआ री केड़ी ठाव कही है। बीजो तीजो दिन वो न मैं पाड़े रे पाड़ोणे कदी भला माण। ए तो एक डोकरकी आई जको कह्यो लगाई कह्यो के थे अरे केती बड़े के धणी है न बीजा है। ए तो ए बंज्यू। हाँ। हाँ, तो ना तो ई जेती के राखे बैठा है। हाँ। हाँ, तो थारे माट करे पीर जाए नी। ए तो आऊ बगुआ री नको हामी गई, नको बीजी गई न। ये तो रही आई जो ऊंधो ढोलियो बडाले न, ए तो होती है। तो बाड़ा उआ आया खादा है, तो बगुआ री आपन अतरी हामी आवे। हाँ, आज तो के हामी को आई नी। हाँ। आज जो है तो ऊंधो ढोलियो डाले होती है। तो के दीकरा की हो तो कीन की रे बातो। हाँ, हूँ तो के भी हाँ, पण मन तो मारे मायतरी छोड़ो। के क्यों? हाँ। तो के मारो दीकरो, के थारो दीकरो बड़े के दे, के दीकरो है, नको बीचो है। तो इंज मना फोड़ आइन खोंडे पाखी परणाई नी रोणी हो। हूँ ब्याह को तो दीकरा 12 महीने आए, अन आजो की वारो की तू देर कर, हाँ, थने आपे ध्यान पी पड़े। हाँ। तो क्या वो उगे दिन बैठी तो बीजोड़े दिन वो का बड़ी बीजी लगाई आई बात लेण। हाँ। के दीकरा थारे बादी है, तो हाँ माँ बादी घणो पड़े ले जाओ। आ वो उगे कह्यो के थू दीकरा कहण हारो एथी और काम करे न बीजो करे न। ये तो कूड़ा है तो बोंजी हुए के। हाँ। के ये रे तो घरे तू कहण न काम कर, तू तार पीर जा। बीजो दिन वे हागे तो मार बड़ी होती है। हाँ। तो आज भळे कोई आयो है। आया घरे ने कहे तो हूती, तो कहे, मूं तो लाख सो ब्यो आप कोन, मने तो घरे छोड़ो, मारे पाछी मायतरे। हाँ। जद ये कह्यो के दीकरा तू देर कर, मनखों रे मन मत, ए बात है ने सीत है। तो वे दिन भळे बुआरी पाछी बैठी। हाँ। बैठी तो कहे, तीजो दिन उनका भळे तीजी लुगाई आई। तीजी आई तो तने कमरा रे कुणसे बीजे दे, तो हेंगो कमरा रे दे। एक ओ कमरो पड़्यो, उए कमरे रे कहे मानो दे ही कोनी। हाँ। तो थाने नी दे तो आज उए कमरे री कुंसी मांगी ले, उए की है। हाँ। तो ये अब बीजोड़े दिन आया तो ये आगे तुम्हारे तो हूती है। जदी इने कह्यो के तू आ दीकरा भळे क्यों हूती? तो के मने तो वे कमरे री के चाबी दियो, तो ही हूँ ये घर में रही, नी तो हूँ रही ही कोनी। हाँ। आओ। तो के भाई उए में तो मैं दिया बत्ती करा, बारे माहो करा, उए रे कारण मैं अगरबत्ती बीजी करा, जदी को दिया नी, उए पर थार चाहिए तो के ले। हाँ। ए तो कुंसी देन बा गया। हाँ। लारे तो ए मंडी जको जाए ओ छेकी हुई काम को कियो नी, जाई ये ताळो खोल्यो। हाँ। ताळो खोल्यो को 20 बरस जवान महीना हूतो है छोकरो। हाँ। हूतो उनका ये कह्यो कि हाँ, के आडो मत खोलो। तो आडो क्यों खोलां, कुण हो के? के थारो पति हो के। हाँ। तो के मारो पति है या? तो के हाँ। तो पति हो तो बाहर आओ। हाँ। तो के बाहर हूँ हेणा आऊँ कोनी। तो के बाहर कदी आओ? तो के बाहर आई हूँ के 12 महीने। हाँ। तो के हेणा क्यों कहो? तो के मारे माँ रे बाप रे झालोड़ो है 12 माहो। 12 माहो पूरो वे दिन हूँ के बाहर आई, जके मोर हूँ बाहर आऊँ कोनी। हाँ। अतरो मार माँ ना बाप ना कया पो के गोरी गावणे, बणोखड़ी बावे, उए मां गोरी गाय रो जो कोई दूध है, उए री खीर रांधे। हाँ। अन बणोखड़ी बावे, उए मां रात रात मां वो है के डोडा उए रो के पींजाए, अन मारे कपड़ा हीड़ाए। हाँ। अन अतरो के करे न के मना बधाई बाहर ले। हाँ। ए तो बीजोड़ो आऊ छेको बो दे आडो न काम नंबेरे थे तळाई री पाळ दौड़ती गई भी। हाँ। तळाई री पाळ गई दौड़ती उठणे ये कहे कि आ तो के राजी उड़ी आ बड़ी। के माँ, माँ, बा तो की दीकरा। तो आ थाने बधाई दियो, तो दीकरो हूता महीना तो केती है। तो के थे हंजा दिया बत्ती करो, वे हूता है, ए मनो कयो ए गा रो न, के बणोखड़ी रो। हाँ। तो के दीकरा मैं घणो ही करो, हालो के घरे। हवे तो हैं घरे आया, घरे आया उठाने आए रान, सीधा ये तो रात रो बणोखड़ी रो बीज बायो। हाँ। हाँ। गोरी गावणी, उए रो दूध, उए री खीर रांधी, अन बणोखड़ी रो कपा पंजाए न उए रा कपड़ा हिड़ाया। हाकड़े दिन उगो उगटण नगरी नेतरी, नगरी भी नेतरी। अन के मारो दीकरो है, मैं हूँ बधाई करी बाहर लियो, थे हालो। जाई इये जाई गेट खोले, उनका मैं तो 20 बरो जवान हूतो है। जाई उन कपड़ा दिया, कपड़ा वा दे नहीं आने न। वो गोरी गा रो दूध तो वे खीर बनाई, खीर भी बनाई। हेंग नगरी आले नियाण के बीजे आए, उहाँ ना वो खीर, वे ना छोकरे नन, माँ नन, बाप नन, हेंग ना हुरज री हाक गोडी बिटालिया। हाँ। के भगवान महाराज जी मारो दीकरो है, तो ए हेंगे नगरी नेतरोड़ी है, बत्तीसे धारो खुले। अन मारो दीकरो के दूध पिए धापे, तो हूँ ये री माँ, हाँ। ए मारो है दीकरो। जद ये तो आ हुरज रे किरणो हामी भेटी। जद ये तो ये 32 धारो खुले, 32 धारो खुले, उठाने ये दीकरो दूध पिए धाप्यो। हाँ। अन माँ बाप रे पगे पड़्यो। गोरी गा रो दूध तो वे खीर बनाई, खीर भी बनाई न हेंग नगरी जिमाई है। हाँ। अन भगवान महाराज उगे ना हेठ हेठाणी तो टोड़ो करना तो हमाड़ो रही।